नमस्कार भाई लोगिन। तो कैसन बानी रहो सब। ई वीडियो में आज हम बात करे जा रहल बानी भोजपुरी के बहुत ही बढ़िया एक्ट्रेस, बहुत ही बढ़िया गायिका एक्ट्रेस अक्षरा सिंह जी के बारे में। था हाँ भाई लोग, ई वीडियो को रहो सब पूरा देखी और हमरा चैनल पर रहो सब नया आयल बानी तो हमरा चैनल के सब्सक्राइब करी। ई वीडियो में हम बताए भाई लोग कि अक्षरा सिंह जी के एगो बहुत ही बढ़िया गाना आ रहा बा, जौना गाना के नाम बा नंदो के बड़ बनथुनिया। ई गाना के गैले बानी अक्षरा सिंह जी और हम बताएब कि गाना के लिखले बानी भाई लोग कुंदन प्रीत जी और ई गाना के म्यूजिक बनैले बानी आशीष वर्मा जी। हाँ भाई लोग, ये गाना बहुत ही बढ़िया क्वालिटी में बनावल गईल है। ये गाना के वीडियो सॉन्ग भी आ रहा बड़ा भाई लोग। और हम बताएब कि वीडियो रहुआ सबके फम म्यूजिक यूट्यूब चैनल पे सुने के मिली। हम बताएब भाई लोग कि गाना कल सुबह यानी 22 अगस्त के 6:30 AM यानी 6:30 बजे सुबह में फम म्यूजिक प्रेजेंट्स यूट्यूब चैनल पर रहुआ सबके सुने के मिली। रहुआ सभी गाना के कल सुबह मॉर्निंग में देखी सुनी और दुलार प्यार दी जा। और साथ में अपना भाई के चैनल के सब्सक्राइब करी जा, निखिल दीवाना ऑफिशियल यूट्यूब चैनल के। और हमारा चैनल के वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, लाइक कमेंट भी ज़रूर कीजिए।